हाँ तो भाई लोग का हाल समाचार बा। आशा करतानी कि रउआ सब स्वस्थ और मस्त होखब, अपना अपना जीवन में व्यस्त होखब। हम आप सबके भाई लेखक अभिनेता गायक दीपक सिंह छपरहिया फिर से स्वागत करतानी अपना ही चैनल डीके पिक्चर्स भोजपुरी में। और हाजिर बानी रउआ सब खातिर लेके एगो बहुत ही जबरदस्त, सबसे अलग, सबसे यूनिक एक दर्द भरा गीत लेके दोस्तों, जौन कि काफ़ी अच्छा एगो हिट मेटर बा। अगर रउआ सब हमरा से हमेशा खातिर जुड़ल रहे के चाहतनी या नया नया गाना पावे के चाहतनी तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी के दबा देब। तो आई हमनी के स्टार्ट कइल जाओ मुखरा। कि दिल भइल जख्मी हमार बेवफा के तीर से, भीजल रहता अखिया आंसुए के नीर से। दिल भइल जख्मी हमार बेवफा के तीर से, भीजल रहता अखिया आंसुए के नीर से। घुट घुट के जियो तानी देखो कौन हाल में, बीमारियों न ठीक होता कौनो अस्पताल में, बीमारियों न ठीक होता कौनो अस्पताल में, बीमारियों न ठीक होता। तो दोस्तों, अगर आप लोग हिंदी, भोजपुरी, मैथिली, मगही भाषा में गाना लिखवाना चाहते हैं, म्यूजिक बनवाना चाहते हैं तो आप संपर्क कर सकते हैं। नंबर दिया हुआ है और ये पोस्टर लगा दिए हैं दोस्तों। जो काम करवाना चाहते हैं करवा सकते हैं, सब पोस्टर में लिखा हुआ है। तो आइए हम लोग स्टार्ट करते हैं फर्स्ट अंतरा। लागल बाटे सदमा हमके तोहरे हो रानी, देख के धोखा हमारा के काट तारू चानी हो। लागल बाटे सदमा हमके तोहरे हो रानी, देके धोखा हमारा के काट तारू चानी। जे प्यार कइले होखी उहे बुझी हमर पीरा, जान लेवा होला मोहब्बत के कीड़ा। जे प्यार कइले होखी उहे बुझी हमर पीरा, जान लेवा होला ई मोहब्बत के कीड़ा। झूठो फंस गईनी हम तो बेवफा के जाल में, कि घुट घुट के जियो तानी देखो कौन हाल में, घुट घुट के जियो तानी देखो कौन हाल में, बीमारियों न ठीक होता कौनो अस्पताल में, बीमारियों न ठीक होता। तो दोस्तों आइए लास्ट अंतरा। नइखे उम्मीद खुद पर जियब की मरब, गहरा बचोट दिल में कैसे के सहब। नइखे उम्मीद खुद पे जियब की मरब, गहरा बचोट दिल के कैसे हो सहब। काहे बन गइलू दुश्मन हमरे हो जान के, खून कई दिलू हमरा सारा आरमान के। काहे दुश्मन बन गइलू हमारा ये जान के, खून कई दिलू हमरा सारा आरमान के। दिन रात तरपत बानी देखल बुरा हाल में, दिन रात तरपत बानी देखल बुरा हाल में, कि घुट घुट के जियो तानी देखो कौन हाल में, बीमारियों न ठीक होता
कौनो अस्पताल में बीमारियों न ठीक होता। तो भाई लोग गाना ही बहुत अच्छा लागल हुई, एकदम जबरदस्त, सबसे अलग। तो फिर मिला तानी कुछ नया लेके आएगो, यूनिक मैटर लेके। तब तक खातिर टाटा बाय बाय, जय माता दी। रउआ सब अपन प्यार आशीर्वाद बनैले रही। आ लाइक कमेंट जरूर करी, कंजूसी मत करी।